धन भात बोलबाटा मुई छीबानी मते खेंता खेंता लागी जुछि मोर राधा मई ज्ञान देव जो धन एती लागी ना मते डाकिछो होए होए सेती लागी मुई तुमको डाकिछ सुना मुई जे का कथा गुडे कहबारे बुझछे ओए रो हे राधा तो मोर मकरो है तुमर मकरो अरे हे राधा के मुई समकटा बोलसी अरे हे राधा के मुई गजामु बोलती बोले राधा के रेकोटा बोलसु समकोटा गजामुंग बोलती ना गो ओए गजा नचना बोलती तुई को गजा मूंगफली बोलती गजा मिठा भी बोलसी सांगो मकरो केडे ए दे आगनु जदी मते हे राधार कथा कहिति तबेले बाबू मुई दुई हाथ मापी कर खसरी दिथेदी हेंता कथा नहीं कह सदनी मने आगो एतुकु उपाय करबहन मने सुमरी विधाता वचन इमा मन्दे मन्दे हति कहंती दुती आगो मन्दे हति कहंती दुती कह कहा पता बोलु चमती गोता पाछी इमा कहिबी बतन मई पिता मन तला कानु बाप धन गो आनी तुमकु देबी घटाइबो
ବୁଲାଇ ଦିଅ ଆପଣ মোর কথাকে মানি করে যশোদানী মোর মাই জ্ঞান দেব য কথা শুনি গুণুম লাগি গলা রে বাবু মোর কথা হেলা ওড়া রে বাবু এটা আমার কৃষ্ণ নহেছে কেন্তির কুচন সে মোর কৃষ্ণ তা কথাবার্তা নি কহন মতে কৃষ্ণ নেছে বলুছ নাই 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 মু জরি বেটু গো মোর কৃষ্ণকে দেখবো বলতে কৃষ্ণ নেই তুমি এন্তা বয়সে ভুগি জানিবি কে তো দাসর লোক পুকুত না তা বয়সী তো ওই ইচুরু বাবু গো মোর সোনা পিলা রে নিচে রাধা রাধা বলুছ ই কনে গো মোর চুরু পিলা গো নিচে রাধা রাধা বলুছ সোনা পিলা মনা মর নেই তো মানুষ সোনা পিলা মনা মর নাই তো মানুষ ভাবা বিনোদিয়া কানু এ ভাব জানিছ শুরু বাবু গো শুনে পিলা রে মিছে রাধা রাধা বলি আগো মোর গেলা চামনা কর কলি বয়স তোর মৌলি জীবক বাবু কেতে তোহর বড় কাছে সঙ্গে ই কথা শিখিছ ফুলকে নেই মর কানু কেড়ে লাড়ে গেলে ঝুলুছ সুরু বাবু গো মোর সোনা পিলা রে মিছে রাধা রাধা বলুছ আগনে চাখম হরা পল মিছে বকল বল ই কথা চাপর গরল শুনি করিব হে ঝাল আর নেই চাখম হরা পল মিছে বকল ই কথা চাপর গরল শুনি করিব হে ঝাল সুখী যাও আছে হিয়া রতি করতিয়া আর চামদর রুচি কে তুমি পড়ো সবু জানিছ কনেই গো মোর চুরু বাবু গো মিছে রাধা রাধা বলুছ কোনে বন
ବାବୁକେ ଏଇ କଥାବାର୍ତ୍ତା ଯେନ୍ କହୁଛ ଏଟା ଭଲ କଥା ନାଇଁ କହିବାର ପିଲା ଏରେ ରଜାଘର ପିଲା ଗো ମାମୁ আর মতে দেখ কেনতা কথা হଉଛି বাবুকে যদি কথা পচরানি যদি আমার কৃষ্ণ হলে তো কইবে আর আমার কৃষ্ণ নেই হলে তো নেই কইবে আগ ই দুতিকা বইলে আহে মোহন আগ কেউ দুতিকু ডাকিলো আপন হ্যাঁ তুমি যদি আমার কৃষ্ণ হলে কেন দুতিকে ডাকিছো এই কথা কহব আগ ই দুতিকা বইলে আহে মোহন আগ কেউ দুতিকু ডাকিলো আপন ইমাই দুতিকু কর তুমি কেউ মান্য আগ ই বেচারারি বলি কেমতে জানিলো মতে ডাক দেল আরে সভারে কহব হন বাপ ধন লেখে বিশ্বর গোপপুরে 8টা দূতি আছে 8টা দূতি ভিতরে তুমি কেন দূতিকে ডাকিছো দূতিকে তুমি কামেন করছো কাঁতির লাগি ডাকিছো ই কথাবার্তা যদি মতে কহবো আমার কৃষ্ণ বলমা ঘর কে নামা গরম গরম চা বনে করবা ই কথা কইলে সুন্দুতি গমর মান কথাতে কই বুঝাই যাম না ধামাইকে সুন্দুতি গমর মান কথাতে কই বুঝাই গমর রাধা মাইকে পয়লা ময়ূরতিক কেউঠারু পাইছ মুদি আর পঞ্চ মুদি পাঁচটা কেউঠু পাইল কলার সম্মান রক্ষি আমার নিষ্ঠুর বাপা মধ্য 20 গোটি ভারমতা প্রমাণ করেছেন এবং কৃষ্ণঙ্কর শিরে কেন তার ময়ূরটিকে লাগলা সে কথা পচারছন আর এই মোদি কঙ্কড় মানে কি দেইছিলা বলি পচারছন সোনা মিলি দিতা হার মিলি দিতা আরে রূপা সোনাতি সুমি বলে মিলি দিতা ই পকি গুটকর কাজে পছর বাল গুটি নিকে খুঁজিছ ঠিক কথা পচারছ কথা কহব আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তে শুনরে সই আগ ললিতা দুতি গুডা কিচি মুহি আজ সোমবার দিনর দুতি কার্তিক শুক্ল প্রতিপদ তিথি স্বাতি নক্ষত্র টিপুণ আগ দুতি কু মু সখী মান্য করুছি তুমি কহুতিল কেন দুতিকে ডাকিছ গপপুরে 8টা দুতি আছে বলতে লাগে মু যেন দুতিকে দেখি যে তাঙ্কর না হলা ললিতা ললিতা সে দিন থিলা সোমবার দিন কৃষ্ণ পক্ষে স্বাতি নক্ষত্র লাগিছিলা দুতিকে সখী বলি মান্য করছে মানে কাকি বলছে গো আই বলবো দেখি সাবর আগ দুতি কু মু সখী মান্য করুছি ই তোতে বান্ধবী কাহুছি দুতি খেলো তোঠারে বিশ্বাস হচ্ছি তোমার প্রশ্ন এবে বাবাঙ্কর প্রশ্ন কহম জলক জল প্রতিষ্ঠা মলক মল প্রতিষ্ঠা শ্রীকৃষ্ণঙ্কর শিরে লাগি দি দেখো শিরে গুড়কর পচাড়র বাল দুইটা কাতি লাগি পখির বাল কৃষ্ণ লগেইছিলে কাতি লাগি লগেইছিলে কে লগেইছিলে ইটা বি কহমা বাপা তো কেবল মোদি 5টা কেন পাইলো আর পিঁধিছ হয়ে সবু অলঙ্কার মধ্যে বুঝে দেমি গোধন মন ধ্যান করে শোনো আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনে সহি আগ চকুয়া মূরতি মু নন্দ কন্যাই বাছি করি চিহ্ন তুহি আগ কে কি পুছ বলি গো সমস্তে কহন্তি ই মুততে দেবী বুঝাই দুতি সহি শুনিবে পণ্ডিত ভাই আজ্ঞা ময়ূর ময়ূরী বলি যাহাকু নিশ্চিন্তরে দেখো জ্ঞান তত্ত্বকু ময়ূর অত্যন্ত
ଅଟନ୍ତି ବ୍ରହ୍ମା ପ୍ରାୟ ଜ୍ୟୋତି ମୟୂର ଅଟନ୍ତି ନିରାକାର ମୃତ୍ତି ସତ୍ୟ ଯୁଗ ବ୍ରହ୍ମା ମନରେ ଭାବି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ କହିଲେ ପାଶକୁ ଡାକି ଯେତେବେଳେ ସେଇ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କରିଥିଲେ ଦେବ ଆଉ ଦାନବ ତ ସମୁଦ୍ର କୋଣରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ କିଏ ଜାଣିଛ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଅନେକ ଗୁଡିଏ ପଦାର୍ଥ ପାରିଜାତ ପୁଷ୍ପ ଏବଂ ଐରାବତ ହସ୍ତି ଅନେକ ଗୁଡିଏ ଅପ୍ସରୀ ମଧ୍ୟ ବାହାରିଥିଲେ ତ ଲକ୍ଷ୍ମୀ ଯେତେବେଳେ ବାହାରିଥିଲେ ଗୋ ଧନ ତ ଲକ୍ଷ୍ମୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରଶଂସା କରିଛନ୍ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ସହିତ ବେଦ ବ୍ରହ୍ମା ବିବାହ କରିଦେଲେ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମୀ କି କାଁ ବୋଇଲେ ଆଜି ଠାରୁ ଦେଖ ତୁମେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଘରଣୀ ରୁହି ପାଶେ ରହ ବୋଇଲେ ଆଚ୍ଛା ଲକ୍ଷ୍ମୀ କାଁ ବୋଇଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଯେ ବଳନ୍ତି ବ୍ରହ୍ମା ମୁଖ ଚାହିଁ କିପରି ଦ୍ୱାପରେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚିହ୍ନିବି ମୁହିଁ ଲକ୍ଷ୍ମୀ କାଁ ବୋଇଲେ ଇ ସତ୍ୟ ଯୁଗ ସିନା ମତେ ନାରାୟଣଙ୍କର ସହିତ ବିବାହ କରିଦେଲ ହେଲେ ତ୍ରେତୟାରେ ଯିଏ ଶିବ ଧନୁ ଭାଙ୍ଗବି ସିଏ ବି ମୋର ରାମଚନ୍ଦ୍ର ସୀତାଙ୍କର ସ୍ୱୟଂବର କରାଯିବା ଯିଏ ଶିବ ଧନୁ ଭାଙ୍ଗବା ସେ ସୀତାকে ବିବାହ ହେବା ତ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ରାଧା ଆଉ କୃଷ୍ଣଙ୍କର କୌଣସି ସ୍ୱୟଂବର ନାହିଁ राधा कृष्णंकर स्वयंवर नहीं मुझे द्वापर जुग कृष्ण के केनता कर चिन्हमी बोली अच्छा लक्ष्मी जे बोलंती ब्रह्मा मुख चाहि किपरि द्वापर कृष्ण को चिन्हबी मुहि ब्रह्मा का बोले ब्रह्मा जे बोले कहूची तत्ते तो अंग धड़ा बन्न दियो तुरिते लक्ष्मींकर धड़ा बन्न अच्छा आ नारायणंकर कला बन्न करी काना कले आगो कला धड़ा बन्न ए दुहे जणा ग मयूर चंदिका कले निर्माण ई गोल कजिबार बेले ई ब्रह्मा खुंची देले सिरे सुज्ञ जन मयूर चंद्रिका प्रमाण लगी धारण करते बुझल लक्ष्मी केनता कर मैं द्वापर जुग कृष्ण के चिन्हमी बोली कहबारु ब्रह्मा निजे लक्ष्मी धला बंधन नेले आउ विष्णुंकर कला बंधन करी मयूर चंदिका निर्माण करी ब्रह्मा खुची दीथिले सिरे इटा गला सत्य जुग सुना खाली खुची दीथिले सिरे जेनटा के तीनटा लग देखो मयूर पग लागि छी इटा सत्य जुगर कथा इटा एबे आसी गला मोर वेशभूषण ठारू आउ दिने किए देथिले मयूर चंदिका सुनो आग श्री कृष्ण बोलते सुन रे सही देवकी गर्भरु मो जन्म होई राधा पिता मते आनिले बही जे गोपपुर छाड़ी देले सुदेव कुमार वसुदेव वसुदेवंकर कुमार हेले सही कृष्ण तांकर ना जेते बेले विवाहिता ही गले राजा ही गले द्वारिकापुर रे तांकर ना वसुदेव तांकर बापा ना थिला बेले तांकर ना ही गला वासुदेव हां हां आउ तापरे काना हिचे जेते बेले देवकी गर्भरु जन्म हेले कृष्ण वसुदेव गोपतर नै करी नंद भुवन रखी देले आउ जेते बेले आसी छ तापरे से जगह ने कृष्ण काना करथिले जानि निजर बाल्य सखांकर सहित गाव चरे जैथिले गाव माने गोधन माने गाई गोरु माने चरे जौथिले आग श्री कृष्ण बोलंती सुन रे सही देवकी गर्भरु मो जन्म होई राधा पिता मते आनिले बही जे गोपपुरे छाड़ी देले गोपालंक मेले गाब घेनी हेले सजनी गो बने बुडू थिली मुई कृष्ण सुदामा मधुमंगल चारू ई मानकर सहित जेते बेले वृंदावन रे गाव चरे गले भगवान केनता प्रकारे थिले उलग्न वेश माने हला साहित्यिक भाषा आ जदि समर्पण रे कहबा बेले भगवान नंगला अवस्था रे थिले हां नहीं कहीं पेबे गो हे सोमिया के कपड़ा लता भागवतर जगन्नाथ दास कहले जुग को जुग एही मते परमानंद ए जगते धन गो
एबे सुना नहीं पिंधाबा होय होय हेले बैज्येष्ठ वैज्येष्ठ बरण्य गुरुंकर गुरु आउ गुरुंकर गुरु मध्य एबे नी पिनाबार बसी एबे कोली जदि- दिबे छुआ जन्म हेले पिनछ 1000 टका दी एबे एबे भी सखा जदि बहुत दिनर वृद्ध बापा माने जन्म न थिसन हां हां से बापा माने जानि पारबे आगे शिशुटे जन्म कले शर्मर पिला पिन्हा होतला सेटा के कहसन शर्मर पिला हां हां केनताटा केनता नाम तो देखि ओंटारे ओंटा डोर गुटे बांधबी हां हां और पैसा बोलिया सो मेडल मेडल जेंता गोल्ड मेडल नहीं मिलसी ने भगवान जे हेंता मेडल गुटे पिन्हथिले आगे होय पिन्हथिले कि ज्येष्ठ लोग माने जानबे एबे सुनो ना केते काण सखा होय होय तो शून्य दे हाकु देखिल मोहरा ब्रह्मा शिव दुहे गले विचार हां जेते पुरे वृंदावन जे कृष्ण निजर बाल सखांकर सहित गाय चरो जैतिले होय होय उ लग्न बेस के देखि करी यार शिव आ ब्रह्मा का करू क्या करू छन नारायण स्वरूप हेले कृष्ण कृष्ण भगवान ही करी उ लग्न बेस रे थिबे हां हां धिक धिक हमर जीवन बहिले आउ काना कले जाने काना कले हो आगो शून्य दे हाकु देखिल मोहरा ब्रह्मा शिव दुहे कले विचार दे आगो पीत वर्ण माने ना हल्दिया वर्ण हां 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 आगो पीत वस्त्र आनी देले ईश्वर गो चंद्रिका चूड़ जे ब्रह्मा ब्रह्मा जेते चंद्रिका चूड़ जे ब्रह्मा आंजी करी ईटा खुची देथि होय होय आ जेते वेशभूषण अछि हां ईटा देवंकर देव महादेव प्रदान करथिले कृष्ण के हां हां काते लागि प्रदान करथिले क्या दिन लागी पाला माध्यम रे गोटे कथा मने पड़ी गला मते ए बुआ काते लागि क्या दिन लागी देवंकर देवत शिव हां हां शिव ठार बड़ देवता की अछि बोलु के अछे हेले तांको ठार भी आ गोटे देव अछन सखा से के हो दिने पार्वती के पार्वती शिव के पचराली क्या बोली हे देव देव महादेव तुमे तो देवता मानकर देव हां हां सबु देवता तुमको पूजा करछ सबु जते भी पूजा करछ पुनी तुमे कहा के पूजा करछ जे जप करी करी बस जोग ध्यान रे बसी थी सब होइले हां हां तो देव देव महादेव काहे बोली कहि दिले सखा क्या बोले हो ई शिव भीतर शिव अछि से शिव शिवं को जपुछि शिव भीतर शिव अछि से शिव शिवं को जपुछि से शिव शिवं को जपुछि शिव कहले शिव भीतर शिव शिवर अर्थ हला राम मु प्रतिदिन रामचंद्र भगवान कुछ सब तपस्या करछी बोले शिव कहू छन हां शिव कहले हां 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 सही परि भाव रे गो धन जेते बेला देवदेव महादेव कृष्णकर शून्य रूप देखि देले देखि देले पीत बसना आनी करी एई किरती बाहुटी ठारू देई करी एई मुद्रिका सब प्रदान कले बोले वेद ब्रह्मा आसी निजे खाली मयूर चंद्रिका खोजे शून्य देह को देखिण मोहर ब्रह्मा शिव दुहे कले विचार आग पीत वस्त्र आनी देले ईश्वर गो चंद्रिका चूल जे ब्रह्मा सुन चारु हसी मन करी खुशी राजा जमा देली एथिर उपमा धन्यवाद गो सही जेते बापा पत्रे छन केन पुराण रे अछि केन गुरु लिखि छन सुनबो आगो श्री कृष्ण ब्रह्मते प्राण सजनी सही दिन सखी मन मोहिनी तेनु गोपीनाथ मोहर नाम देई गोपी गण गाग प्राण धन गोपीनाथ बोली के गोपी माने ना देई देई गोपी गण गाग प्राण धन ई डंबरु धारण करा चनक सुंदरी तांडव गीते प्रमाण जदि तमर मन अविश्वास लगबा तांडव गीता के देखि जीवो मयूर चंद्रिका सहित कृष्णंकर वेशभूषण सब होचे सका आउ जन्म चरित्र शास्त्र को भाग कला
ସେତି ଲାଗି କାଣା ହେଲା ଭାଗବତ ହେଲା କାମ ରଜ ବୀଜକୁ ଭାଗ କଲା ତେଣୁଟି ଭାଗବତ ହେଲା ରଜରୁ ବୀଜ ସଞ୍ଚରିଲା ତେଣୁଟି ଭାଗବତ ହେଲା ଏହିପରି ଭାବରେ ରଜ ଆଉ ବୀଜକୁ ଭାଗ କଲା ବୋଲି ସେତି ଲାଗି ନା ହେଇଗଲା ଭାଗବତ ଭାଗବତ ଅଧା ଅଧା ଶାସ୍ତ୍ର ହେଇଗଲା ସବୁ ହୋଏ ହୋଏ ସେତି ଲାଗି ଗୋଧନ ତାଣ୍ଡବ ଗୀତାରେ କୃଷ୍ଣଙ୍କର ବେଶ ବିଭୂଷଣ ଅଛି ହରିବଂଶ ଗୋପଲି ଲାଗେ ଯଦି ଦେଖବ କୃଷ୍ଣଙ୍କର ଜନ୍ମ ବିବରଣୀ ଅଛି ବୁଝିଲ ତ ଦିଆ କେ କସନ୍ ଦିଆ ବାବା ବାପା ମତେ ଗୋଟେ টেঙ্গরি দেলে বলে করে চুপ পড়ি দিছ এ বা দুটি বাড়ি ধরে ধরে রট করে পিটি দেবা বাড়ি লোক মুই ଗୋଟେ কথা পতরা মিছ খাই আরে কেনতা চুরচুরা বাই দেখমা আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনারে সহি আদ্য জন্ম কথা দেব বুঝাই আদ্য জন্ম তোমার কেন হইতিল পথু সে জন্ম হইতিল ভুই তুই বাহির দিলা কি উপরু আকাশରୁ তারা পড়লা ভলিয়া পড়ল তিত কহি দে বুক খুলা খুলা ঝুমরা वाले হুশিয়ার তুই তা ছাড়ি দে বুগুলা গুলা গপ নবা ছাইলা গপ কসি ওয়েলা ইড়কি ওয়েলা পিচড়ি ওয়েলা जन्म इ पिता नाम कहिबा स्वामी नाम बुझाई देब स्वामी नाम बुझाई देब तोरा केतेटा छुआ भला तोरा की नाम देलु भला गो गोप नव छाइला ग तुती কথা চিহালা তোমার আদ্য জন্মর কথা কহ সখা জানাম অটে নারায়ণ সেই দেই পারে মুক্তি জানো জানাম মুকতি পসরা সেকেন্ড করি পর দ্বারা সত্য আউ ত্রেতয়া যুগে সখা রজবতী বিনীতি বন্ধা বাঁধন থিলে ত্রেতয়া যুগে তুমি কানা থিলে কহ পুনি দ্বাপরে কা রূপে জন্ম হেল তোমার স্বামী না কানা থিলা তোমার মা বাপা না কানা থিলা যদি বিয়াই জ পিলা ছুয়া পাইথিব যদি পিলা ছুয়া পাইছ বলে কেলে শিব মন্দির এদিকে যাও শান্তি দেবী পাবো হ্যাঁ তোমার কেতেরা পিলা ছুয়া ই কথা টিকে বুঝে করে কহ কেন পুরাণ রছে কেন গুরু লিখিছেন কেতে অধ্যা ইটা বি কহবার করবা যদি কইনি পারে করিয়া হেবু যে আই গা ধরতে লবিয়ার বুলাবি জানে কা বুলা পছে মত হ্যাঁ নেই কহা বলি হে হে কুটান দামা কুটুনা ছড়ি দেবো না কে বলছি দুয়াকি জানিব তুনুর স্বাদ চট্টু বাড়ু অছি ভাত খপ্পর ঘরে গবিলেই যাউছে দেখ মশা মারু অছি লাত মা মানে 365 দিন দুয়াকে হনলে রাঁধলে হেলে হে দুয়া কেতে নুন লাগিছে জানবা বাপা 300 रुपया बा চটু দি শুনা না বাড়সন ভা হেনতা খপর ঘরে পুরে বিলেই গলে পুরে এই মশা পুরে মারবালা मूसा के এ মুতাকে খপ করে চাকাবা বিলে আর দুই ফাল করে চিরি দেবার মজিটাকে আম গপ করে খাই দেবা কথা কইলে যে ফোনে তো নেই বলো আগই দুটি কা বইলে আয় মোহন আগো কহু আছি মোরে আত্য জনম আগই চন্ন চিত অটে মোহর নাম গো জগরু জনম আগই দশরথ সুত অটে মোর গিরস্ত আরে মোর আজ জনম গো মোহন এ মোর আদ্য জনম
ট্রেন গাড়ি ভাগলা বলে কেনতা ভাগি যাউছ ব্রজ নগর বলে নি হয়ে আর ছানাতি দিন নাই ন দুতিকে সখা ব্রজনগর বেলে সোর নেবে বাটা ব্রজনগর বলে নি হে কেন নে থিলা ব্রজনগর তোমার তে ঘর ভিতর সাইড কি ছিলা আমার ঘর ভিতর সাইড দিছিবা আকো ই দুতিকা বইলে হে রঙ্গা ধর ব্রজপুর অটে মোহর ঘর কেন থিলা ব্রজপুর গোপপুর গাঁ পড়িসা গাঁ বইলে গোটে সাইড গাঁ ছিলা সেটা ও সাইড পড়া গোবপুরের গোটে সাইড পড়া তা না হলা বজ্রনগর আকো ই দুতিকা বইলে হে রঙ্গা ধর ব্রজপুর অটে মোহর ঘর আকো ই চুরচন পিতা গন্ধর্বী মোয়াতা আরি মো নাম অটে দুতিকা চিরিপতি নীলচে নমর পতি তাঙ্কর কথা কହୁছে আগ দুইটি সন্তান হইছি জন্ম উদ্ধব যে কল্য কারণ দর্ব লাগু মতে হেলা দিটা পিলা মতে হেলা দিটা পিলা ন দর্বলা মতে হেলা দিটা পিলা যদি তুম মনে পরতে নাহি গুপ্ত ভাগবত দেখিব যাই সত্যগুপ্ত ভাগবত আছে তো 11 অধ্যায় 72 পৃষ্ঠা 11 অধ্যায় দেখি জিমি আগে এ পদ খুঁজিলে পাইব সেঠারে দইতারি হেলে জয় দেব হতিয়ারি দইতারি হেলে জয় দেব হতিয়ারি দইতারি এন্তাকে পিলা ছাপাই দিল যে ধন গো এবে তো জমর মাই কেন দেব তুই যা রে সজনী যা তুই যা রে সজনী যা নেই যা कही पका बुरा धके मो दे खबर आनी पका बुरा धके मो दे उतार तुई जा रे सजनी जा कही पका बुरा भाग्य मोर तेरी खबर कही पका बुरा भाग्य मोर तेरी उतर फगुन लेखे आमे तुहे तीन सते कहा नजर पड़ी गला गती पसरी देले गवते
पासले नहीं घर का कथा सुनी हो गो सजनी पर कलाई थर तुई जा रे सजनी जा ओ तुई जा रे सजनी जा नहीं जा कहीं पका बुरा धके मोर तेरी खबर आनी पका बुमाई के मोर